ए माँ बिकंडे मिलू माँ बाबूर माँ नियो भाई नियो हे माँ एकाथर 20 टका हाँ भगवान तुमको एमती सब दौथा तुम एमती आमको सब दौथा थेले सिना देबे 20 40 सबू ए माँ जा कह भगवान सीना तुमको रूप देना कि गुण पूरा भरिकी देला 20 माँ मु कहली रूप देना माँ तुम भाया गाँव में कई सुंदरी ना बुझल मु सत्य लागू जमी साक्षात काली माँ को देखुची थाओ नहीं क्या सरकारी